हमारे भाभी जिला परिषद भैया के स्वागत बार बार प्रणाम रहे और हमारे जिगर के टुकड़ा भैया के तिलक में हमनी के सब भाई जुटल बन जा और हमनी के प्रोग्राम करे ना या मस्ती करे बन जा का भैया भैया खातिर एगो गाना रहे कि आज हमारा राम जी के तिलक आज हमारा राम जी के तिलक ए भाई गुटका बाद में खाली हो कि बयांगना में बजे सहनाई है सिया राम के भजो। बहुत ही खुशी के बात बा कि भैया जहाँ से तिलक आइल बा हमारा गांव के फिरिए से आइल बा तो हमारा खातिर दोनों तरफ से बराबर है बा। हाँ बजावे के बा है भैया आज हमारा राम जी के तिलक आज हमारा राम जी के तिलक किया बयांगना में बजे सहनाई रे माई गुण गावलो न जाई। बयांगना में बजे सहनाई रे माई गुण गावलो न यही में लेवे के बा भैया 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 यही में लेवे के बा बाजा बाजा कहां से आवे लालो बरिया कहां से सुपारी बरिया कहां से आवे लालो बरिया कहां से आवे लालो बरिया कहां से सुपारी बरिया हो आहे कहां से आवस तिलक हरू तिलक लिहले कार भइले हो आहे बस जनुआ धुर बराल के खाना दीवाना हो जनुआ धुर बराल के खाना हेलो हेलो हम जाप थोड़ा सा मंच के हल्का सा खाली कर दिहल जाओ मंच के कैसे हम सब के बीच में भोजपुरी मंचों की विराट कोहली भोजपुरी के जितना एस के डी राजी आ गए। मैं चाहता हूँ एक बार आप सब हाला कर दीजिए।